ये हरे मुना सेन गली, ये हरे दीदी के घर। अउ ये आगे हमर दीदी के घर, ये हरे हमर दीदी। ये हरे दीदी के घर। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आज हमर मन के ऐसे छत्तीसगढ़ के ऐसे बेटी उपस्थित हे, जेकर में मल्टी टैलेंट हमन ला देखे बर मिले हे, जे हा सिंगर हे, एक्टर हे अउ डांसर हे, अउ जे हा अभी एंकर भी हे। त आओ ओकर ले बात करथन, ओकर बारे म जानथन। जय जोहार दीदी। जय जोहार। दीदी, आप मन कहाँ से हो? मैं तो, कुरुद मोर गांव हे, धमतरी के पास कुरुद हे। ओकर बाद फिर हमन महासमुंद में रहे लगेन। काफी समय तक महासमुंद में रहेन, ओकर बाद रायपुर अब समझ लो मेन हवे। रायपुर में हमन ल लगभग 25 साल तो हो ही गिस होही। तो अब इही हमर मतलब मेन जगह हवे रायपुर हे। दीदी, मैं आपके बहुत सारा इंटरव्यू देखे हूँ, त एक ठो इंटरव्यू में मैं देखे रहे हूँ कि आप मन बताए रहे हो कि आप मन कैसे पर्दा ला, दीवार ला कूद के आप मन हा एक कला बर संघर्ष करे रहे हो, तेकर बारे में दो शब्द बताओ ना। अच्छा बात है, बात बहुत फेमस हो गई कि मैं पर्दा कूद के कार्यक्रम में गे रहे हूँ। ये बहुत अच्छा समय रहिस, वो पल फिर वापिस आथे, स्ट्रगल के जब टाइम रथे, अउ अंदर में एक जोश रथे कलाकारी के, अउ थोड़ा सा कई बार का होथे कि फैमिली वाला चाहथे कि मैं अपन बेटी ला एक ऐसे जगह में पहुँचाऊँ, डॉक्टर बनाऊँ, इंजीनियर बनाऊँ। यार, का करही कलाकार बन के, डांस, गाना? वो समय जो हमर जमाना रहिसे, वो समय में मतलब ऐसे रहा, "नहीं, नहीं, ये कोई अच्छा फील्ड नहीं है, आप इसमें मज़ा नहीं आएगा, आप कुछ अच्छा चीज़ करो।" लेकिन अंदर में आग लगे रहे डांस के। मैं बहुत शौकीन डांस के। स्कूल में मतलब फर्स्ट प्राइज मिलेच हे मोर डांस में, गीत में। तो मोर चाचा के एक पार्टी रहिस हे, दूज के चंदा, आज भी है आरंग बिहार में। तो प्रोग्राम लगे रहिस हे और चाचा बोलिस कि बेटा आपको आना है और तोरे लिए भीड़ है किहिस तहान तो अउ एकदम दिमाग में आगे कि अरे यार मोला देखे बर। तब मैं थोड़ा से, पापा मना करत रहिस कि नहीं जाना है करके। तो अब का किए जाए, तो मैं तकलीफ भी नहीं देना चाहूँ। मोर एक इच्छा रथे कि माता पिता ला मोर तरफ से कभी कोई दुख ना हो, तो पापा ला पता ना चले, सिर्फ अतके लिए मैं सामने से न जाके पीछे भाड़ी कूद के, हमर बाड़ी रहिस महासमुंद में, ओती ल कूद के गेंव, कार्यक्रम देखे, फिर वापिस आ गेंव मैं हा। फिर दूसरा दिन मैं सच ल बताएं कि ऐसे ऐसे बात है पापा, मैं प्रोग्राम में गेंव। पापा बोलिस, "कम से कम ते सच तो बोले।" तो वो दिन मोला आज भी याद है। वही मोर पहला गलती भी कहना चाहिए कि पापा ल बिना बताए गेंव और आके जब बताए तो मोला संतुष्टि हुई कि हाँ यार, मैं घर में सच भी बोले हूँ करके। त दीदी, आज भी मतलब ऐसे है का घर परिवार में विरोधी जो आपके काम से खुश नहीं हो? अब ये मुकाम में हो तो बहुत खुश है। देखो, सफलता के पीछे लोग बहुत प्राउड फील करते हैं। आप जब नीचे रहू ना, तब लोग आप ला बहुत क्रिटिसाइज करही, सब करही, समाज, परिवार, घर, सब। लेकिन जब आप एक मुकाम में पहुँचो, आपके नाम से लोग कही कि हाँ यार, एक सेलिब्रिटी है मोना सेन, आज और बहुत बड़े पद में है, राज्य मंत्री, तो लोग आपके ऑलरेडी इज्जत करही। ये एला शाश्वत सत्य मानो आप। तो कभी, खैर, मोर परिवार में तो कभी कोई विरोध नहीं करे। पापा के भी इच्छा रहिस कि यार डॉक्टर बने, पढ़ लिख के, मैं टीचर हूँ, टीचर के बेटी के एक लेवल होना चाहिए, बस अतके रहिस हे। पर मोर मम्मी पूरा सपोर्ट करे, मोर भाई सपोर्ट करे, मोर परिवार आज वो सपोर्ट करे, तब ये जगह में हूँ। तो नहीं, कोई मोर विरोध में नहीं रहिस। दीदी, आप तो इतना बड़े कलाकार हो, अब मतलब नाम शोहरत सब कमा ले हो, लेकिन अब आपके का इच्छा है अउ? सबसे पहली बात तो मैं अतेक बड़ कलाकार न हूँ। व्यक्ति कितना भी आगे बढ़े, लेकिन ओकर में कुछ ना कुछ कमी रथे। और ऐसे लगथे कि मैं आज भी वही कलाकार हूँ जो पहली रहे हूँ। नाम, इज्जत, शोहरत ये भगवान के दया से आगे बढ़त है, मोर तो कोई वो में हाथ नहीं है। बट एक इच्छा है कि मैं एक बेटी हूँ, बेटी के जो संघर्ष ल मैं देखे हूँ जीवन में, वो आगे कोई बेटी के जीवन में ना आए। एकर सेती मैं अभी एक छोटे से अभियान भी चलात हूँ कि बेटी है तो दुनिया है, इसे नए सफर का मौका दें। दीदी, ये अभियान के बारे में थोकन विस्तार ले बताओ और यूट्यूब चैनल जो है आप, ओकरो नाम बताओ। मैं themonasen.com करके अभी हमन के एक ये हेवे चैनल, और मोना सेन के नाम से ही यूट्यूब चैनल है, इंस्टाग्राम भी, ट्विटर भी है मोर, फेसबुक भी है एमे। तो ये अभियान, हालांकि मैं तो अब बहुत समय से बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के ब्रांड एम्बेसडर भी हूँ, मिनी माता सम्मानित हूँ, निर्भया सम्मानित, माता कौशल्या सम्मान, अवार्ड से भगवान भर दे। अब कहीं ना कहीं से मैं नौ बच्चा मन ला गोद भी लिए हूँ, ओकर पढ़ाई लिखाई के पूरा खर्चा मैं अपन तरफ से, मैं का करता हूँ, प्रभु की इच्छा है, ओकर हिसाब से मैं करता हूँ। ये अभियान ऐसे है कि गांव-गांव में जैसे मैं चीफ गेस्ट बन के जात हूँ या प्रोग्राम दे बर जात हूँ, तो छोटे-छोटे लइका मन शादी होके ऐसे मांग भर के, तो मोला अंदर से पीड़ा होता है, इतना छोटे बच्चा कैसे शादी कर लिस, इतना जल्दी एकर माता पिता एकर कैसे शादी कर दी, हो ना हो कहीं ओकर हस्बैंड खत्म हो गए, पूरा जवानी खत्म हो गए, तो मोला वो अंदर से बहुत डर लगथे। एक बेटी ला कुछ शिक्षा दो, संस्कार दो। संस्कार तो बेटी मन ला ऑलरेडी मिले रहिथे, पर ओला कुछ भी कला में पारंगत करो आप, ओकर बाद आप ओकर शादी कर दो। शादी तो निश्चित है बेटा, ओमे शादी होही 18 साल, 19 साल के बाद, लेकिन ओला कुछ ऐसे शिक्षा दे के घर से विदा करो, ताकि ओकर ससुराल में कोई प्रॉब्लम आथे तो बेटी आगे आके खड़ा हो। नहीं, मैं सिलाई कर लूँ, कढ़ाई कर लूँ, मैं ट्यूशन पढ़ा सकत हूँ, मैं गीत और संगीत की शिक्षा दे सकत हूँ। एकर लिए मैं एक अभियान चलात हूँ पूरा छत्तीसगढ़ में। अब ये अभियान में ये है कि माता पिता संकल्प लिही, संकल्प पत्र जारी करे हूँ मैं। आप जैसे यूट्यूब ला ना ऐसे क्लिक करहू ना, तो ओमे संकल्प पत्र आही, ओमे आप संकल्प लू कि हाँ, मैं अपन बेटी ला सक्षम बनाहूँ, पैर में खड़ा कराहूँ, ओला स्वावलंबन बनाहूँ, ओकर बाद मैं ओकर बिहाव करहूँ। तो कोशिश करे हूँ एक पूरा छत्तीसगढ़ में एला करे के। जैसे दीदी सुनाई में आए हे कि जेन हा ये सब कला क्षेत्र में आगे रहिथे, ते हा थोकन पढ़ाई लिखाई में कमजोर रहिथे, त आपके पढ़ाई लिखाई कैसे रहिस हे? मैं तो बोले ना, टीचर के बेटी हूँ, तो शिक्षक रहे मोर पिताश्री, पढ़े पूरा हूँ मैं, अब बीए कंप्लीट करके करे हूँ। और पढ़ाई ही महत्वपूर्ण नहीं है, आपके नॉलेज का कथे, आप संगीत में शिक्षा लो। आजकल तो यूट्यूब के जमाना है भाई, कहीं खोलबे तो फट ले गूगल बता देथे कि आप ये करो, वो करो। कोई भी चीज़ के लिए बहुत स्ट्रगल नहीं, जबकि हमर समय में ना ऐसे रहा है कि यार गीत सीखें कहाँ से, डांस कैसे सीखन, ऐसे आवाज़। अब देखो यूट्यूब खोल के हर चीज़ के, एक मेकअप के भी आप ला शिक्षा लेके आवश्यकता नहीं है, गूगल आप ला बता देथे। तो ऐसे है कि हमर समय में रहिस हे थोड़ा मेहनत, आज के समय में मेहनत नहीं है, आप अच्छे ढंग से काम करो। दीदी, छत्तीसगढ़ियावाद ला लेके आपके का विचार हे? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हे। हमर छत्तीसगढ़ जैसे कोई राज्य नहीं सोचो मैं, सबसे सीधा, सबसे सरल, सबसे अच्छा, प्राकृतिक के धनी हमर छत्तीसगढ़ हे। आज हमर छत्तीसगढ़ में कोई व्यक्ति जेला हम नहीं जानन, अगर वो हमर करा आके एक बार कहि दी कि हमला भूख लागत हे, तो चोरहा रहित हम भात देने वाला आदमी हन। ये छत्तीसगढ़ के परंपरा और संस्कृति हे। पथरा में गुलाल छिड़कही, का भगवान हे नहीं जानन, हम पाँव परने वाला, ये हमन छत्तीसगढ़िया आदमी हन। तो छत्तीसगढ़ के कोई तोड़ नहीं है, छत्तीसगढ़ के रहवासी मन के तोड़ नहीं है। हमन हर चीज ला सरलता के साथ देखथन। का आप मन सिर्फ छत्तीसगढ़ में ही प्रोग्राम दे हो कि बाहर भी दे हो? नहीं, मैं तो बहुत सारा राज्य में कार्यक्रम दे हूँ, आंध्र में दे हूँ, मध्य प्रदेश में दे हूँ, यूपी में दे हूँ, बिहार में दे हूँ, महाराष्ट्र में दे हूँ, बहुत राज्य में मैं कार्यक्रम दे। दीदी, कोई ऐसे किस्सा जो आपके अभी बाहर के जो जहाँ गए हो, तिहाँ के कुछ ऐसे किस्सा जो अभी तक आप भूल नहीं पाए हो, ऐसे कुछ किस्सा है का? हमन दिल्ली के कार्यक्रम में गे रहे हन, वहाँ कल्चरल कार्यक्रम रखे रहिस वहाँ के लोगन मन ह, अउ सब आने आने राज्य के लोग मन आए रहिस, त हमन, "अच्छा, आप छत्तीसगढ़ से हैं, जहाँ कपड़ा कम पहनते," कहि दिस। मैं, बड़ा विचित्र है यार, ये कौन सा भाषा है? तब मोला याद आइस, हाँ यार, पंथी नृत्य में जो हमर भाई मन पहनथे, तो ये मन इही ल कहाथे करके। मैं बोले, "कला देखो सर," मैं बोले, "एती ओती ल मत देखो।" खूब हंसे रहेन हमन। ओकर बाद मैं पंथी नृत्य वाला मन ला आके बोले रहे हूँ कि भाई, मस्त कपड़ा पहन के अपन जो छत्तीसगढ़ के संस्कृति है, पहनावा है, ओला प्रेजेंट करो। तो वो एक यादगार रहिस हे। अउ सबसे अच्छा बात है कि जेमन बहुत ज़्यादा वहाँ अपन आप ला एडवांस समझत रहिस, ये नहीं खाते, वो नहीं खाते, यहाँ नहीं सोते, ये है, वो है, ऐसे कि हमन एकदम शालीनता के साथ रहेन और फर्स्ट प्राइज जीत के आए रहेन। ये हमर यादगार है। दीदी, आप मन के कहना है कि छत्तीसगढ़ में टैलेंट के कमी नहीं है कहिके, लेकिन मैं हा देखे हूँ कि छत्तीसगढ़ में टैलेंट के अगर कमी नहीं है, त बाहरी जो कलाकार है, ते मन ला बार-बार ले जावत है। हमर छत्तीसगढ़िया एल्बम है, फिल्म है, ते में आपके का कहना है? मोला तो बाहरी एकर सेती नहीं कहन भाई कि हम एक झन आहे तेला गिनत हन, लेकिन यहाँ पे हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार है अनिकृति चौहान, 10 फिल्म, 20 फिल्म बनाए, छत्तीसगढ़ की बेटी है, यही फिल्म इंडस्ट्री से ओकर नाम बढ़े है, तो ओला इतना काम मिले। एक आध फिल्म में फिल्म के रिक्वायरमेंट के हिसाब से अगर वो हीरोइन लाथे तो ओला बाहरी एकर सेती नहीं कहूँ, हो सकथे वो पिक्चर के रिक्वायर्ड वही हीरोइन के होय, वही फेस चाहिए, वही वो बॉडी लैंग्वेज चाहिए। अब अमलेश नागेश जी ला आप देख सकत हो, वो तो बाहर के नो हे, यूट्यूबर आज सुपरस्टार बन गए हे। तो कहीं ना कहीं से पिक्चर के डिमांड के हिसाब से कलाकार ला लाए जाथे। तो मोला लगथे कि फिल्म के जो डिमांड है ओकर हिसाब से ओमन लाए जाथे। दीदी, ये तो एक आध पिक्चर के बात नहीं है, बार बार वही मुख्य किरदार में ओमन ला देखना, बार बार ओमन ला अवसर देना, ये कहाँ तक सही है? मैं तो एकर बारे में एकर सेती थोड़ा फिल्म लाइन से हट चुके हूँ, मतलब ओतेक फिल्म में, समाज सेवा में आ गे हूँ, थोड़ा राज्य मंत्री बन गे हूँ, तो थोड़ा राजनीति डहार आ गे हे, बेटी मन के लिए अभियान चलात हूँ, तो फिल्म में ओतेक ज़्यादा मोला नॉलेज नहीं कि कहाँ के कौन कलाकार है, कहाँ के। हाँ, ये है कि गाना मन ला देखथों तो ऐसे लगथे, हाँ यार, ये गाना एकर लिए परफेक्ट रहिस होही, तो डायरेक्टर ओला ले हे। अच्छा लगथे कि छत्तीसगढ़ के बेटी के नाम हो, छत्तीसगढ़ के कलाकार मन ला अउ मौका मिलना चाहिए। ये मैं भी आपके एकर माध्यम से कहना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ के कलाकार मन ला महत्व देना ही चाहिए। दीदी, ये तो कला के बात रहिस हे, कला के क्षेत्र रहिस हे, लेकिन जहाँ मंदिर देवाला के बात होथे, राजनीति के बात होथे, ऐसे बहुत जगह है जहाँ बड़े बड़े कंपनी रहिथे, तिहाँ ठेकेदार भी बाहर के रहिथे, तेमे आप मन का कहू? मैं वो लाइन के ही नहीं हूँ, तो मोला ओकर बारे में नॉलेज नहीं है। मैं मंदिर जात हूँ, पर मैं वो पूछत नहीं रहूँ कि पुजारी कौन है। मोला भगवान से मतलब है, मैं भगवान के पूजा करूँ। मोर सुनने वाला भगवान है, पुजारी से मोला का मतलब है कि वो कहाँ से आत है, तो मोला नहीं। ठेकेदार के बात है, घर अगर अच्छा वो बना के देथे, का जात है, कहाँ से आए, मोर कोई मतलब, मोर घर अच्छा बन गे। राजनीतिक के बात है, तो राजनीति में कहूँ कि भी अगर छत्तीसगढ़ ला अच्छा बनात हे, छत्तीसगढ़ के लोग ला समझत हे, छत्तीसगढ़ ला तरक्की देथे, युवा मन ला अगर रोजगार देथे, तो व्यक्ति अगर अच्छा काम करत हे, तो कोई बाहरी नहीं, कोई अच्छा नहीं, काम करने वाला सही होना चाहिए। दीदी, आप तो अतना बड़े कलाकार हो, त अधिकतर होथे कि लाइफ पार्टनर के जरूरत हर लड़की ला चाहिए रहिथे, हर लड़का ला चाहिए रहिथे लाइफ पार्टनर। त आप मन शादी वादी के बारे में कुछ सोचे नहीं हो, अभी तक करे नहीं हो, एमे का कहना है आपके? मोला ऐसे नहीं लगे कि पार्टनर के जरूरत है। आप अगर जरूरत है, जेला है भाई, ये बहुत बड़े विषय है, ला अपन ओकर ज़्यादा अंदरूनी नहीं जान। मैं अपन बारे में अतनी कहना चाहूँ कि शादी ही करना नहीं जरूरी लगे मोला। अगर आप ला नाम कमाना है तो खुद के टैलेंट है तो आप नाम कमा सकते हो, पैसा कमाना है तो आपके टैलेंट है तो आप पैसा कमा सकते हो। मोर तो पूरा छत्तीसगढ़ परिवार है। मैं एकर सेती भी शादी नहीं करे हूँ कि शुरू से इच्छा रहिस यार कि मोर भगवान ने जीवन दे हे ना, कुछ अच्छा में ले जाओ। ये तो कॉमन है, शादी होना, बाल बच्चा पैदा करना, फिर ओला पढ़ाना लिखाना, फिर ओकर शादी करना, ये कॉमन जिंदगी है। पर मोला ऐसे लगिस कि नहीं यार, कुछ हट के करो, समाज सेवा करो, मोर माता पिता के सेवा करो, मोर मम्मी ल मैं तीर्थ धाम करात हूँ, त अच्छा लगथे। हो सकथे शादी के बाद मोर हस्बैंड मना कर देतिस, तोर माँ से बात मत कर, तोर परिवार से बात मत कर, तो शायद वो मोला खलतिस। एकर वजह से भी मैं शादी नहीं करे। दीदी, जब ले मैं हा होश संभाले हूँ, तब से आप मन ला देखत आत हूँ। आज भी आप मन ला वैसे ही देखथों, तो ये मेंटेन के पीछे कुछ राज है का आपके? अभी तो मैं जवान हूँ, ऐसे कुछ नहीं है। खुश रहो, मस्त रहो, तहन आप ही आप पता नहीं चले। जितना आप टेंस में रहो ना, जितना टेंशन आप ला रही ना, तो वो लाइफ ये होथे। भले तोला लगत है कि मैं वैसने दिखत हूँ, पर अब समय के साथ प्रकृति है कि अपन जाना है। कोशिश करथों कि जितना अच्छा हो सके खुश रह सकूँ, पॉजिटिव थिंक के साथ रह सकूँ, ताकि मैं हमेशा तरोताज़ा बने रहूँ। बस अतकीच है, कोई राज नहीं है। वही खाथों, अंगाकर रोटी, टमाटर चटनी, बासी, बिल्कुल बासी खाथों मैं। लोग ला लगथे कि नहीं खात होही कहिके, लेकिन मैं बिल्कुल फरा रोटी खाथों, जो है हमर जीवन जिंदगी जेमे। हम तो गाँव से हन यार, और गाँव से जब बिलोंग करथन तो वही है कि गाँव में जो हमर माँ बाप शुरू से खिलाए, हमर नानी खिलाए, वही ल खावत आत हन। दीदी, हर कामयाब इंसान के पीछे काकरो ना काकरो हाथ होथे, त आपके पीछे काकर हाथ हे? मोर कामयाबी के पीछे मोर माँ के हाथ हे कि वो कभी मोला गलत संस्कार नहीं दिए हे। मोर माँ हमेशा कहिथे कि बेटा कुछ भी हो जाए, कम कमाओ, कम खाओ, कम में खुश रहो, लेकिन कोई भी ला तकलीफ दे के काम भर मत करबे। तो मोर कामयाबी के पीछे ओकरे हाथ हे। अउ भगवान साईनाथ के मैं भक्त हूँ। मैं जब भी होही शिरडी जात हूँ और हर इंटरव्यू में बात ला कहिथों कि मोर जीवन में जो भी है, मोर माता पिता, मोर परिवार और मोर साईं बाबा के हाथ है, वही मन हरे। दीदी, बाहरी कलाकार मन ला लेवत जाथे, निर्देशक हे, डायरेक्टर हे, बाहरी कलाकार मन ला लेवत जाथे, यहाँ के कलाकार मन पीछे हो जाथे, त ऐसे का हल हे, का ऐसे समाधान हे जी, हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला मौका मिले, आगे आ सके, ओमन ह का करना चाहिए निर्देशक ला एकर बर? हाँ, ये तो हे कि एक बार वो मन ला, छत्तीसगढ़ के कलाकार मन ला परखना चाहिए यार, ऑडिशन लेना चाहिए ओकर मन के। अब वो मन यूट्यूबर हे, इतना बड़े बड़े हे, इतना इंस्टाग्राम में गाना करत हे, बहुत सुंदर सुंदर लड़की हे, लड़का हेवे, तो वो मन ला मौका मिलना चाहिए और एक बार वो मन ला भी परखना चाहिए ऑडिशन के माध्यम से, ताकि ओकर कला, भाई, इतना पूरा छत्तीसगढ़ में भरे पड़े कलाकार, एक से एक कलाकार हे। मैं तो अब देखथों लइका मन ला, हमन के समान, हमन समय में गिनो चुने कलाकार रहन हमन ह। हफ्ता दिन, 15 दिन हमन शूटिंग करन, उही चुही रहन। लेकिन आज तो देखथों लइका मन में क्या टैलेंट हे, क्या भाव हे, का एक्सप्रेशन देथे गीत और संगीत। लड़की मन जब गाथे बिना म्यूजिक के, तो दिल खुश हो जाथे। तो मोर अतकी कहना है निर्माता निर्देशक मन से, एक बार ऑडिशन लेके देखो, बिल्कुल आपके सोच पे खरा उतरही। ऐसे लगथे बाहर के कलाकार से तो अच्छा हमर लइका मन कर सकथे, ये मोर मानना है। बाकी तो ओकर हे होए के बाद, ऑडिशन होए के बाद ही पता चलही। संगवारी हो, अभी हमन बात करत रहेन छत्तीसगढ़ के बेटी मोना सेन जी ले। बहुत बहुत ओकर हमर छत्तीसगढ़िया संदेश में हमन धन्यवाद देना चाहथन, जो अपन कीमती समय ला निकाल के हमन ला समय दिस हे। और दीदी ला पूछथन कि हमर छत्तीसगढ़िया संदेश बर ओमन का कहना चाहथे। अच्छा है कि छत्तीसगढ़ के कोना कोना में आपके चैनल के माध्यम से एक अच्छा कलाकार तक ये संदेश जात हे। आप मन खूब आगे बढ़ो और एक अच्छा प्रश्न और एक अच्छा सोच ला लेके आप आगे बढ़े हो, तो मोर बहुत सारा शुभकामनाएं हैं। पूरा छत्तीसगढ़ में एक कलाकार के भाव ला, ओकर अंतरात्मा के बात ला आप पहुंचात हो, बहुत बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद दीदी, हमर छत्तीसगढ़िया संदेश ला अपन समय दे बर। बहुत बहुत धन्यवाद।